भिखारी ठाकुर जी की रचना बेटी बेचवा से। गिरजा कुमारा करा दुखवा हमारा पार ढर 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 कतबालो रमोर हो बाबूजी असौदा बेसाहे में के ऐसन जादू कैला पागल तोहर मती भैला अनेटी काटी के बेटी भसियावला हो बाबूजी रुपया गिनाई लिहला पगहा धराई दिहला अचरिया के छेरिया बनवला हो बाबूजी चेरिया के छेरिया बनवला हो बाबूजी साफ के आंगन गली छिपा लोठा जूठा मलिके बनी के रहली माई के टहलनी हो बाबूजी बन के रहली माई के टहलनी हो बाबूजी गोबर करसी कैला से पिया छुती हर गईला से कवना करनिया में चुकली हो बाबूजी कवना करनिया में चुकली हो बाबूजी बार खोजे बारा खोजे बाबूजी खोजे चाली गैला माल लेके घर में धैला दादा लेखा खोजला दुल्हवा हो बाबूजी ऐसन देखवला दुख सपना भइल सुख सोनावा में डालला सोहागवा हो बाबूजी बूढ़ाऊ से शादी भइला सुखवा सोहाग गैला घर पर हर चलवला हो बाबूजी घर पर हर चलवला हो बाबूजी घर पर
हरा चल बवला हो बाबूजी। हंसता बलोग गैया के सूरत देखी सैया के अखाई के जहर मर जाइब हम हो बाबूजी। खाई के जहर मर जाइब हम हो बाबूजी।